राव जी फिल्म स्टूडियो माथे आप सभी श्रोताओं रो घणा मान सूं हार्दिक स्वागत है। राम राम सा, निवण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आप लोगों ने पुराना जमाना री बात सुणावांला। आ बात आप लोगों ने कीकर लागे, कमेंट करन बताजो। अच्छी लागे तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। खूब सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। हमें आ बात करां आपां शुरू, ध्यान लगान सुणो सा। पुराने समय री कोई एक बात है। एक नगरी रे मांई एक सेठां रो घर हो। घर की जगह हो नदी रे किनारे। बहुत ही बढ़िया घर बणियोड़ो हो। बिण नगरी रे मांई जिको राजा राज करतो हो नी, बो राजा सेठां ने अच्छी तरह हूँ पहचाणतो। और उण राजा रे रावळा में सेठ आता जाता। तो उण सेठ री ओळखाण भी घणी ही। और सेठां माथे नगरी रा लोग भी घणा राजी हा। तो जिको सेठां रे जोड़ाई थी नी, सेठाणी जी, वे बहुत ऊंची पढ़ाई करियोड़ी, कोकला शास्त्र पढ़ियोड़ा हा। तो उण मांई कुण कई हा, कोई पक्षी वगैरह बोलता नी, या कोई वन्य जीव बोलता, उणी भाषा रो सेठाणी जी ने एकदम ठा पड़ती और सेठाणी जी भी बा भाषा बोल सकता। और बिण जानवरों बातां करता सेठाणी जी। तो एक समय री बात है, तो सेठ और सेठाणी दोनों महल रे मांई सोता है। अठीनूं कई रात री टेम ही, महल रे बारला पाड़े रात रा कोई हियाळियो बोले। ओ सियाळियो बोले है और सेठाणी ने कई है हियाळिया री बोली रे मांई ठा पड़े है। और सेठ तो अणजाण हो, सेठां ने तो कीं ठा पड़ती कोनी भाषा में। सेठाणी ने बिण भाषा री ठा पड़ती, बा आवाज सुणी, सेठाणी बैठी हुई है। और बैठा हूँ सेठाणी जी मन में विचार करियो कि ओ हियाळियो कई केवे। तो हियाळियो बिण सेठाणी ने कियो कि नदी रे मांई एक लाश तिरती तिरती आई है। और उण लाश रे कई है, बा एक मिनख री लाश है। उणरे हाथळ रे मांई कई नौ हीरा फिट करियोड़ा हा। आ बण हियाळिया कई कि कोई म्हारी भाषा जाणतो वे, म्हारी भाषा कोई ओळखतो वे, तो जान उण हाथळ रे मांई नौ हीरा लियावे। तो उणने तो नौ हीरा लाया पछे जिंदगी भर कमावणो पड़े कोई नी। तो बा सेठाणी कोकला शास्त्र पढ़्योड़ी हीज, तो सेठाणी जी फटाफट बैठी हो और पगरिया फेरिया है। अठीनूं सेठाणी ने बैठी होती देख और सेठ ही जागा है। सेठ कियो, आधी रात री टेम है, माथे 12 बजिया है और आ सेठाणी रात रा जावे हिद है। सेठाणी जी फटाफट महलां मूं खाता खाता नीचा उतरिया है। सेठाणी जी रे लारे लारे सेठ ही धीरे धीरे, धीरे धीरे लारे उतरिया है नीचा। सेठ जी मन में विचार करियो है कि सेठाणी जी इण टेम रा रात रा हिद जावे, दिन रात आपां ही जाणां भाई बात बतळ करने करनी, आगती पागती सेठाणी जी जावे ही है। कि हमें इण टेम रा रात रा 12 बजी है और नदी रे किनारे दिखने जावे, हेठां रो काळजो मांई फड़क फड़क करन ढूको है। एड़ी रात रा सुनसान जगह रे मांई जावे, हेठ मन में विचार करियो कि आ कोई डाकण तो नी है। सेठ जी डरता डरता लारे होळे होळे धीरे धीरे पगलिया भरे। नदी रो एक कायदो है, जिंदो आदमी वे जर तक तो उणने लपेटा में राखे, आदमी री सांसां निकळ जावे शरीर मूं, तो उणने नदी हूँ बारला पाड़े फेंक दे। तो नदी हूँ बारला पाड़े बा लाश कठी अटक्योड़ी पड़ी। बा सेठाणी कांई उतावळे मांई कोई चक्कू, कोई छुरी, कोई साथे लेगी कोनी उठे। सेठाणी मन में विचार करियो, आपां कीं लाया तो हां कोनी। पछे उणने दांतां ऊं छेक दियो। दांतां ऊं छेक नौ हीरा बाहर काढ़िया। बे सेठाणी जी नौ हीरा बारे काढ़ और आपरे पल्ले बांधिया है। बो उणनूं सेठ जी री नजर पड़ी है उण सेठाणी माथे। सेठ जी देख मन में विचार करियो, आ तो कोई डाकण है। आ मिनखां ने खावे, होन मतियो आ कोई डाकण है, तो आ आपां नी खा सके। सेठ जी डरता डरता दौड़न पाछा घरे आया है। सेठ मन में विचार करियो कि आ लुगाई घरे रही जिते मैं घरे रहूं कोई नी, क्योंकि आ डाकण है, मरियोड़ा रे बाको घालियो है, तो आ मने भी खा सके। सेठ रातों रात ही रावळा में पुगा है। सेठ जी रावळा में पहुंच परा और राजा रे आगे विनती करी है हाथ जोड़न के राजा, म्हारी जिकी आ लुगाई है, आ डाकण है। और मैं राते देखी के नदी रे किनारे एक लाश पड़ी, लाश रे जान बाको भर लियो है, डाचो भर लियो। बा डाकण है, जिका में तो कोई फर्क है कोई नी। तो राजा देन बोलिया के बा डाकण है, तो अब थारे करणो कांई है? सेठ जी देन बोलिया के सेठाणी जी ने फांसी दे दो। राजा कियो, थारो घर भाग जाए, रोटियां री फोड़ा पड़ी, के फांसी दिया बाद में थने बस घणो पछतावो होई। सेठ जी देन बोलिया के पछतावो केन होई, म्हारो जीव जाणे, के मने मार देई, म्हारो काळजो धक धक करे। तो राजा बोलिया के थारे लुगाई नी चाहिजे, थारे टाबर नी चाहिजे, तो म्हारे कांई लागे, मैं फांसी दे देवां। तो राजा कई एक उण सेठाणी वास्ते फांसी रो हुक्म दे दियो। अड़नूं बे सेठ जी तो रावळा रे मांई जा। उड़नूं बा सेठाणी दौड़ती दौड़ घरे आई, घरे सेठां ने देखिया कोनी। तो सेठाणी मन में विचार करियो के कोई काम हला तो सुबह पाछा घर आ जाए। दिन उगो है, सेठ जी तो घरे आया कोनी, राजा रा संतरी उठे घरे आया। सेठाणी जी ने आन कियो के सेठाणी जी, आपने राजा उठे रावळे बुलाया है। सेठाणी जी मन में विचार करियो कि आज मने रावळा में घणा बुलाया है, कारण कांई है? सेठाणी जी उठे गया है। राजा कई है कि पहला समय में जिका कोई दोषी होता नी, कैदी होता, बेरा मुंडा को देखता नी। पहला यूं कहता कि अपराध कई है, कि अपराध ओ है, तो ओ अपराध है, ओ दंड दे दो। वो अपराध कई हो, अपराध तो जाहिर करनो पड़तो। यूं पहला टाइम राजा महाराजा यूं दंड नहीं देता, पर कई है उणरो मुंडो नहीं देखता, उणरो न्याव कई है प्रबंध करता, अधर न्याव करता। तो राजा कई हुक्म दियो है कि सेठ जी री सेठाणी जी ने फांसी दे दो। तो कई एक फांसी रो फंदो तैयार करियो और फांसी देवणा री सब तैयारियां होगी है। उण समय रे मांय कई है 10-15 मिनट ओछा पड़िया, जिते सूली रे माथे कागलो बोलियो है। अब कागलो बोलियो है, कोई दूजा ने तो बिणी भाषा ठा पड़े कोनी। सेठाणी जी कोकला सास पड़ियोड़ा हा, सेठाणी जी ने बिणी भाषा हगळी हमज में आवे। सेठाणी जी कागला ने कहे, हमें तू क्यों करे, म्हारी तो मौत आई है, घड़ी एक टेम री है। मतलब बे पाड़े ऊभा संतरी मन में विचार करियो कि आ केड़ी लुगाई है कि म्हाणूं तो कोई बात ही नी करी, कोई समय याचना ही नी करी, प्राण जीवनदान ही नी मांग्यो, मने छोड़ दो, बचा दो। पर आ कागलो कई बातां करे। जिते कोई खन बैठा बोलिया कि आ आपरो बचाव करे। जिते कने दूजोड़ो संतरी बोलियो कि आपां राजा ने तो बात करां। तो बे संतरी जा और राजा रे आगे बात करी है कि आ लुगाई है जिकी म्हारूं तो कोई बातां करे कोनी, कागलों मीठी मीठी बातां करे है। तो राजा देन बोलिया के संतरी जाओ और उण सेठाणी जी ने अठे लाओ। तो मंत्री देन बोलिया राजा ने के राजा, वा कोई बचाव तो नी करे? तो राजा कियो, बचाव केणो करे, आज नी तो काले दे देवां फांसी उणने, अठे लेन आओ, एकर बुलाओ। तो कई है, बण सेठाणी जी ने पछे रावळा रे मांई हाजिर करी है। तो राजा उण सेठाणी ने पूछ्यो, कियो के सेठाणी, थूं उण कागलों कई बातां करती, बा बात मने बता। सेठाणी के मैं कागलों कई बातां नी करती, म्हारे फांसी री टेम होगी, हमें थे मने फांसी लगाई दो। राजा देन बोलिया के सेठाणी जी, थाने फांसी नी देवां, थूं मने बता के उण कागलों थूं कई बातां करती। सेठाणी देन बोली के राजा, म्हारे कई है कोकला शास्त्र पढ़्योड़ी है के मने जीव जंतु, पशु पक्षियां, जानवर री भाषा रे मांई ठा पड़े। और कागलो यूं कहे, जठे मने फांसी दे रिया हो, उण हूळी रे नीचे 1.25 हाथ खाडो परो खोदो, उण नीचे 13 हीरा है। जिते कोई खने बैठा देन बोलिया के आ तो आपरो बचाव करे है, उठम जमीर में हीरा नीचे कुण घालिया? राजा कियो, कागलो झूठ नी बोले, थे खोदो इण खाडा ने। राजा देन बोलिया के सेठाणी जी, कूड़ बोली तो आज नी तो काले फांसी दे देवां। अब उण हूळी रे नीचे खाडो खोदियो है, खाडो खोदियो तो एक छींतरा रे मांई 13 हीरा मिलिया है। बे 13 हीरा मिलिया है और राजा मन में विचार करियो के ए 13 हीरा है तो हीरा री कीमत कित्ती है? एक हीरो 1.25 लाख रो है। तो अब बा सेठाणी कियो है के मने फांसी दो। जण राजा देन बोलिया के सेठाणी जी, अब आपने फांसी नी देवां। सेठाणी देन बोलिया, क्यों, फांसी क्यों नी दो? तो राजा देन बोलिया, सेठाणी जी, आप तो कोकला शास्त्र पढ़ियोड़ा हो, पशु पक्षी री, जीव जंतुआं री भाषा में ठा पड़े, आपरो तो अठे बहुत ही काम है। और सेठाणी राजा ने कियो, 13 हीरा नी, म्हारे पल्ले नौ हीरा और बांध्योड़ा है, पर म्हारा घरां धणी करम ठोठ है, इण करमां में लिख्योड़ा कोनी, जणा म्हारी मौत ही आई है। और ए हीरा पड़िया म्हारे कने, नौ हीरा म्हारे कने है, 13 हीरा आप कने है। और बा सेठाणी कहे है के राते जम्बुक बोलियो, जम्बुक के हियाळिया ने, राते जम्बुक बोलियो, प्यूजी मानी रीस। अरे थूं क्यों बोले रे कागला, 9 13 22। जणा सेठाणी कहे है के राते हियाळियो बोलियो, जण मैं उतावळ में हेजी हूं गी परी। तो उण खुशी रे मांई हाथे कांई मैं कीं लेगी कोनी, जण मैं उण दांतों हूं चीर नौ हीरा बाहर काढ़िया। म्हारे सेठ जी कांई लार लार आया और आ वातावरण देखी, जण सेठ जी मन में विचार करियो कि आ तो कोई डाकण है। जणा जाय आपरे कने फरियाद लेन आया, आप मने कांई पूछ्यो कोनी और फांसी रो हुक्म दे दियो। तो ए तो आप आपरा कर्म ऐसा। विद्या है जिको सबऊं मोटी चीज है। विद्या है तो बचाव है, विद्या है तो जीवन है। तो आपने आ बात किकर लागी, कमेंट करन बता दीजो। ओ वीडियो आप लोग इण हाथे पूरा बण्या रिया, आप लोगों ने बहुत बहुत धन्यवाद। खूब सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते और मनोरंजन री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। राम राम सा, धन्यवाद।